नमस्कार प्रणाम भाई लोग। रउआ सब यूट्यूब पे गर्दा मचा देले बानी, इतना भी बस हम सोचले ना रही। हाँ भाई लोग, हम बात करे जा रहा बानी भोजपुरी के सुपरस्टार गायक और नायक कल्लू जी के बारे में। तो हाँ भाई लोग, कल एगो वीडियो हम बनैले रही। कल्लू जी के एगो गाना आवत रहे, बहुत ही नया कंपनी अनुपूर्णा फिल्म्स के माध्यम से। जौना गाना के रउआ सब इतना दुलार प्यार देनी भाई लोग, इतना दुलार प्यार देनी कि आज अन्नपूर्णा फिल्म्स के हेड मालिक यानी अखिलेश कश्यप जी खुशी से बहुत खुश बड़ा, और हम लोग भी बहुत खुश बड़ा भाई लोग कि आज भोजपुरी में इस तरह के गाना के रउआ सब इतना सपोर्ट कैनी। और जौना गाना के नाम रहे भाई लोग, रउआ सब देखी बगल में हम वो गाना के पोस्टर डिजाइन दे दिले बानी। 2 मिलियन व्यूअर्स क्रॉस कर चुकल बड़ा मात्र 8 घंटा में। और हम बताए भाई लोग कि गाना के नाम भी मुखिया VS मुखियान रहे। बहुत बढ़िया चुनाव गाना। और रउआ सब अगर ना सुन ले बानी तो जाइए अन्नपूर्णा फिल्म्स के यूट्यूब चैनल पे आई गाना के सुनी जा। और ये गाना में फीमेल सिंगर आवाज़ दिले वाला नेहा राज जी। तो रउआ सब इसी तरह से अपना भाई के भी सपोर्ट करी, हमरा ये वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करी भाई लोग। और साथ में रउआ सब हमारा चैनल के सब्सक्राइब करी, वीडियो के ज़्यादा से ज़्यादा लाइक कमेंट भी ज़रूर करी। काहे कि हम अपना ये चैनल पे कौनो भी भोजपुरी से रिलेटेड खबर लेके आवत रही। तो रउआ सब जाई वो वीडियो के देखिए अन्नपूर्णा फिल्म्स के यूट्यूब चैनल पे, और साथ में हमारा चैनल के सब्सक्राइब करते जाई। तो थैंक्स भाई लोग, गुड बाय।